जांजगीर चांपा जिला म शासकीय देसी शराब दुकान ले शराब बिक्री के 4,16,000 रुपया लेके सेल्समैन के फरार होए के मामला आगू आए हे। 2 दिन तक इंतजार करे के बाद सेल्समैन ड्यूटी म नइ लौटिस, तब आबकारी विभाग के टीम शिवरीनारायण थाना म मामला दर्ज कराइस। दरअसल, राहौद के शासकीय देसी शराब दुकान म मालखरौदा क्षेत्र के रहइया नीलकमल सेल्समैन के रूप म कार्य करत रहिस, जेखर पाछू 2 दिन के शराब बिक्री के पइसा 4,16,000 रुपया ल बैंक म जमा कराए के बजाय खुद लेके फरार हो गए हे। नीलकमल के नइ लहुटे म विभाग के लोगन मन ओकर तलाश करिन, फेर न तो नीलकमल के फोन लगिस अउ न ही ओकर कोनो खबर मिलिस। पुलिस फरार सेल्समैन के तलाश म जुट गए हे। मेरा नाम किशन कुमार बंजारे है। मैं शासकीय देसी मदिरा दुकान राहौद का सुपरवाइज़र हूँ। और मेरा सेल्समैन नीलकमल खूंटे 4,16,040 रुपये लेके फरार हो गया है, निकल गया है राहौद से। मैं उनसे फ़ोन में बात किया तो पैसा लेके आ रहा हूँ बोला, लेकिन अभी तक पैसा लेकर नहीं आया, तो मेरे को मजबूरन शिवरीनारायण थाना में केस करना पड़ा उसके खिलाफ। किशन बंजारे, सुपरवाइजर, आबकारी विभाग ने लिखित आवेदन दिया कि नीलकमल पिता सोजराम खूंटे, ग्राम नवागांव का रहने वाला, सेल्समैन का काम करता था राहौद भट्ठी में, जो बिक्री रकम 4,16,040 रुपया को लेकर के फरार हो गया है। इस पर अपराध नंबर 173, धारा 409 कायम कर विवेचना में लिया।